होरमारिन जोहार अरा ओलग्गी। इन्ना नाम एरोत ई वीडियो नू उइजी पिंजका। एन पिंजका तिंकरदन, उइजी पिंजका हूँ तिंकरदन, लेकिन फिर इन्ना ते एन तेंगना ही चिउर नलदन इया कि उइजी पिंजका एन्दरन बअनर, उइजी पिंजका एन्दरन बअनर इदिन नाम एरोत। तो उइजी पिंजका गही माने मनी सर्वनाम। इसन मेन अख़ना रई उइजी पिंजका। उइजी मतलब एन्दरा बुझुरदर। उइजी मतलब मनी काली बदला नू बरना वाला वर्ड, मतलब बदले माने वाला सब। पिंजका मतलब तखालदर संज्ञा मनी, यानी कि नेखा बदला नू बरओ, संज्ञा के बदला नू बरओ। यानी कि संज्ञा के बदले में आने वाले शब्द को क्या बोलते हैं? सर्वनाम बोलते हैं। उसी अन्नेम रई इसन एका बक, बऊ, मिनू, बारऊ, आल आलो गे बरई, अदिन एन्दरा बअनर, उइजी पिंजका बअनर। एकासे का एन, नीन, तान, आस, आद। इसन बओय होले एन्दरा मंजा केरा कि एन मतलब एन्दरा मंजा केरा मैं, नीन मतलब आप या तुम, तान मतलब वे, आस मतलब वह, आद मतलब भी वह। यानी कि यहाँ इसन जैसे गाय नू ऐसे टूड़ना रखा ले, तो गाय एक पालतू जानवर है, गाय दूध देती है। एन्ने थोड़ी मत हुरमी गुसन गाय, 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 गाय थोड़ी मत चिदत। असन एन्दरा नन्दत, गाय एक पालतू जानवर है, वह दूध देती है, वह गोबर देती है, एन्ने टूड़दत। यानी कि वह, वह पर आ लगी। तो एन्दरा मंजा केरा उइजी पिंजका। एकदा ही उइजी नू बरआ लगी तो गाय ही उइजी नू बरआ लगी। इवंदा बुझुरकर केरका। नाम नेक्स्ट एरदत, उइजी पिंजका ही डाड़ा अख गोटंग मनी। अख मतलब मनी आठ। उइजी पिंजका ही डाड़ा एवंदा गोटंग मनी तो अख गोटंग। पहला एन्दरा रई, पहला रई बऊ उइजी पिंजका, यानी कि प्रथम पुरुष। दूसरा रई मिनू उइजी पिंजका, यानी कि मध्यम पुरुष। तीसरा अन्नेम रई बारऊ उइजी पिंजका, यानी कि अन्य पुरुष। चौथा रई टिप्पल उइजी पिंजका, यानी कि निश्चयवाचक, निश्चय, डिफिनिट। पचवा रई जेतअम उइजी पिंजका, अनिश्चय, इनडिफिनिट। छठा रई तंगआ उइजी पिंजका, निजवाचक, मतलब पर्सनली बआ ओंगदत। सतवा नू रई नता उइजी पिंजका, यानी कि संबंधवाचक, रिलेशन। आठवाँ रई मेन्ता उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, यानी कि प्रश्नवाचक, यानी कि क्वेश्चन। तो इसन नाम मुक्चा ओन्टा ओन्टा एरदत कि इबड़न एन्दरा बअनर से। तो बऊ उइजी पिंजका, बऊ उइजी पिंजका एन्दरन बअनर। एका बक बऊ आलर गे बरई अदिन एन्दरा बअनर, बऊ उइजी पिंजका। जैसे अक्कुन एन बआ लगदन, एन बआ लगदन, तो एन एन्दरा मनो कालोन, बऊ उइजी पिंजका। इदिक उदाहरण हूँ इसन चिचका रई, एन, एम, नाम। यानी कि अगर एकले बआ लगदन तो एन, एन बआ लगदन। अगर संगे बआ लगदन, नेखा संगे होले एम बआ लगदन। और बग्गे संगे रअदम होले एन्दरा बओम, एम, नाम बआ लगदन। मतलब होरमत, जैसे अक्कुन वीडियो एरा लगदर, ई वीडियो एरा लगदर, अबड़र हूँ, अगर होरमत ओन गुसन रओत होले एन्दरा मनो कालो, नाम। यानी कि एन बआ लगदन, एम बआ लगदन, नाम बआ लगदत। यानी कि ने बऊ आलर रअनर, अदिन एन्दरा बअनर, बऊ उइजी पिंजका। नेक्स्ट रई दूसरा नंबर नू, मिनू उइजी पिंजका। तो मिनू उइजी पिंजका एन्दरा बअनर। तो नेखा गने कत्था मनी। सिंपल नू अख़ला, नेखा गने कत्था मनी अबड़न एन्दरा बअनर, मिनू उइजी पिंजका बअनर। तो नेखा गने कत्था मना, जैसे अक्कुन एन इज्जु ती बआ लगदन और नीम हुज्जु मेना लगदर। यानी कि एन वीडियो कमचकन तो एन बआ लगदन और नीम वीडियो एरा लगदर तो नीम मेना लगदर। तो यानी कि अगर ऑनलाइन क्लास मंजा, मान के चलरा कि ऑनलाइन क्लास मआ लगदन। तो एन इज्जु ती बओन तो नीम एन्दर ननोर, मेनोर। यानी कि एंग्है कत्था नेखा तुर मना लगी तो निम्है तुर मना लगी। तो दू झनर गही बीच नू कत्था मनी, ओन्टा बअना बरआ कानर, ओन्टा मेन्ना बरआ कानर। तो ने बआ लगी, आस तो बऊ उइजी पिंजका मनोस कालो, लेकिन ने मेना लगनर, अबड़न एन्दर मनो कालोर, मिनू उइजी पिंजका। इदिक उदाहरण एन्दरा रई, नीम, नीन, इबड़ा। नेक्स्ट रई, बारऊ उइजी पिंजका। तो बारऊ उइजी पिंजका एन्दरा बअनर, नेखा पत्त नू कत्था मनी। नेखा पत्त नू, पत्त मतलब मनी नेखा बारे नू। जैसे दू गो आलर कछनखरआ लगनर, तो अबड़र तो तीसरा नेखा बारे नू जरूर कछनखरआ लगनर। चाहे एन्दरिम भी विषय मनो ओंगी। जैसे कुन नाम पढ़आ लगदत इदिन, तो एंग्है बझी और निम्है बझी मना लगी, तो एन्देर गही पत्र मना लगी, तो उइजी पिंजका गही कत्था मना लगी। इदिम मंजा केरा एन्दरा, बारओ उइजी पिंजका, यानी कि दू गो आलर कछनखरआ लगनर, तो तीसरा से बारे नू, चाहे आस गही बारे नू अच्छा कछनखरओर या आस गही बारे नू थोड़ा एन्दरा बओन, बुरा कछनखरओर, लेकिन कछनखरओर तीसरा गही बारे नू, दू झनर कछनखरआ लगनर, तीसरा गही बारे नू कछनखरआ लगनर, तो अदिन मनो कालो बारओ उइजी पिंजका। इदी गही उदाहरण एन्दरा एन्दरा, जैसे तान, तान, आस, आद, जब अतमा आस एकदम एन्ने बेसे रअदस, तान एन्ने रअदस, आद एन्ने रई। दू गो आलर कछनखरआ लगनर तब मला असन तीसरा गही जिक्र ननालदत कि आस एन्ने रअदस। एकले तो कछनखरओ होले मा मनो। नेखा गने दूसरा आलर गने कछनखरदत होले एन्दरा बअदत, आस एन्ने बअदस, आद एन्ने नना लगी, आर एन्ने बअनर, अबड़ा नलख एन्ने मनो, इबड़ा आलर एन्ने बअनर, हूर अन्ने बअनर, यानी कि दू झनर गही या तो दू ती बग्गे रओर अन्नु हूँ, लेकिन जे तीसरा आलर गही बारे नू कछनखरनर, अदिन एन्दरा बअनर बारओ उइजी पिंजका। अन्ने चैनल नू पुना रअदर चैनल सब्सक्राइब ननके चिके और वीडियो लाइक ननके चिके। और अगर नेका ऑनलाइन क्लास नन्ना रई, ऑनलाइन क्लास स्टार्ट नना लगदन 25, इन्ना 23, इन्ना 24 मंजा केरा, 25, 26 तारीख ती। 25 तारीख नेका ऑनलाइन क्लास नन्ना रई, अबड़ार एंग्है नंबर चिआ लगोन एन लास्ट नू या तो, हाँ, लास्ट नू चिआ लगोन एन नंबर, असले ती नीम नंबर नू फोन नना दरा नीम जानकारी होआ ओंगदर। इदी एग्जाम भी बग्गे गेच्छा मल्ला, 2 महीना रई, तो 2 महीना बेड़ा रई, 2 महीना क्लास, मतलब 2 महीना ती पहले नन्ताना चिअना रई, ताकि 2 महीना ती पहले बोई तो कम से कम 10-15 दिन, 10 दिन कम से कम 15 दिन आलर ले प्रैक्टिस नना गे अड्डा चाहिए। तो ओन्दा गूटी मनते रओ और प्रैक्टिस मनतेम रओ, जब तक एग्जाम मा मंजरकी रओ, तब तक क्लास चलरतेम रओ, संगे संगे ऑनलाइन। मतलब एग्जाम खतम मनो तबेम क्लास JSSC CGL गही बंद मनो, नहीं तो अक्कुन चलरते रओ, ने इया ज्वाइन मनोर कालोर इया। तो एन नंबर चिआ लगोन, या तो नंबर चिच्चका हूँ रअदन कुछ वीडियो नू, तो इया ती नीम फोन नना ओंगदर और जानकारी होआ ओंगदर। नेक्स्ट नाम, नेक्स्ट रई चौथा नंबर, टिपल उइजी पिंजका। टिपल उइजी पिंजका एन्दरन बअनर। तो टिपल मतलब बअदत कि एकदम एग्जैक्टली, परफेक्टली, मतलब एग्जैक्ट नेकानुम बअदत। जैसे एका बक टिपल अख़तारई, टिपल मतलब एग्जैक्ट। जैसे इन्द्रिइम भी नलख नन्नर निकिम, जे ज्यादातर गलत काम नन्नर होले बअनर मला। ने हूँ अपने ऊपर मा हूँ आवेदन बअनर, हुदिन ने ने नंजकर, मल एन मल नंजकर, हुसिम नंजकर रअदस, आसिम नंजकर रअदस, आदिम नंजकी रई। एन मल नंजकर रअदस। तो एन्दरा मंजा केरा इया टिपल अख़तारई कि इदिम नंजकी रई, आदिम नंजकी रई। हुसिम नंजकर रअदस, ईसिम नंजकर रअदस, आसिम नंजकर रअदस। तो इबड़ा एन्दरा मंजा केरा टिपल अख़तारआ लगी, यानी कि एग्जैक्ट अख़तारआ लगी ने नंजकी रई आ नलखन। चाहे अद, इया बग्गे इबड़ा ज्यादा यूज मनी, मलदव नलख नने होले, मलदव मतलब गलत काम नने होले ज्यादा यूज नन्नर कि हुसिम नंजकर रअदस। नेक्स्ट रई पाँचवा नंबर, जेतअम उइजी पिंजका। जेतअम, जेतअम मतलब इया डेफिनेट अख़तारआ लगी कि डेफिनेट बलतारआ लगी, यानी कि इया इनडेफिनेट बआ ओंगदत इंग्लिश नू। जेतअम, एका बक ती जेतअम अख़तारई, जिस शब्द से अनिश्चितता का पता चलता है। एकासे का निकइम, एन्दरा रई निकइम, एकअम, एन्दरअम, इन्द्रइम, एकसआनुम। से निकइम आस एकसन कालोस, एकसआनुम कालोस मला। पता नहीं है कि वो कहाँ जाएगा, लेकिन वो नहीं, कहीं भी जाएगा वो। यानी कि एकसआनुम कालोस आस। आस एन्दर ननोस इन्ना, इन्द्रइम ननोस, निकइम कालोर, एन तो पोल्लोन काला, एड़पा ता निकइम कालोर, यानी कि असन फिक्स मल्ला कि ने ननोर कि ने एन्दर ननोर कि मा ननोर, यानी कि इया फिक्स मा रआ काली, अनिश्चित रआ काली। हो सके एंगा लेम काला मनो, लेकिन आ बीरी एंगा हूँ पता मल रओ कि एन काने वाला रअदन, एड़पा ता एंगन मेनोर होले एन बओन निकइम कालोर, एकसआनुम कालोर, इन्द्रइम ननोर, तो एन्ने बेसे वर्ड बरई असन एन्दरा रआ काली, जेतअम उइजी पिंजका। नेक्स्ट रई छठा नंबर, तंगआ उइजी पिंजका। तो तंगआ उइजी पिंजका एन्दरन बअनर, एका बक ती तंगन अख़तारई, एका बक ती तंगन अख़तारई। जैसे उदाहरण इदिन एरदत, आस तानिम कालोस, यानी कि पर्सनली आस तानिम कालोस, जैसे एकसन रअदस, एसान रअदस होले एन्देर बओत, आस तानिम चइल बरओस, आस आसिम बरओस। आसिन ने अंड़सता कालो, आस तानिम चइल कालोस। नीन नीनिम बरके, एन पोल्लोन काला। नीन तो नीनिम चलियेम बरओय। एन्ने बेसे कत्था नन्दत, यानी कि आ नलखन खुदे आस ननो, आर ननोर। यानी कि आद तानिम बरओ, आद आदिम बरओ एन्ने बेसे। ती ईद एन्देर नू बरओ, तंगआ उइजी पिंजका नू। नेक्स्ट रई, नता तिंगु, नता उइजी पिंजका। एका बक ती नता अख़तारई, नता मतलब संबंध, रिलेशन अख़तारई। यानी कि इसन एन्दरा रई, दू गो इया मेन पॉइंट याद उइना ही कत्था रई, ने और आर। ने मेहनत ननोर आर ख़ंचपा ख़क्खोर। ने थिथगर बचओर आर बिढ़नन कट्टोर। जैसे, एग्जाम्पल हुरमी गुसन ख़क्खरई, ने कालोर आर ख़क्खोर, ने मल कालोर आर मा ख़क्खोर। यानी कि इसन ने कालोर आर, यानी कि इसन संबंध एकदा कमआ लगी तो ने अरा आर। ने केरर आर ले ख़क्खरा। एन्ने बेसे बअदत मला। ने मल केरर आर ले मल ख़क्खरा। यानी कि इसन ने और आर ती एन्दरा बना लगी, संबंध अख़तारआ लगी। यानी कि इदिन अख़के कालके एका वर्ड नू, एका सेंटेंस नू बरओ ने और आर, अख़के कालके एका पिंजका हिकी, तो नता उइजी पिंजका हिकी। नेक्स्ट रई, मेन्ता उइजी पिंजका। मेन्ता मतलब क्वेश्चन। तो एका बक ती मेन्ना अख़तारई, मेन्ना, क्वेश्चनिंग। नीन एन्देर कादय, ने बरआ लगी। जैसे इसन रई, ने बरआ लगी। एकसन, एकसन, नेकन, यानी कि इया एन्दरा अख़तारओ, इया क्वेश्चन नन्ना अख़तारओ। जैसे नीन एन्देर कादय, आस एकसन कालदस। तो एन्ने बेसे एकसन सेंटेंस बरओ, बग्गे तो एग्जाम नू सेंटेंस दिम मनी का तेंगा कि ईद एका पिंजका ता हिकी। या तो बओ कि मेन्ता पिंजका, मेन्ता उइजी पिंजका ता एकदा उदाहरण हिकी। एन्ने तो असन रओ कि नीन एकसन कादय, फिर रओ कि आस बरओस। तो नीन एकसन कालदय ती अख़तारआ लगी, इसन क्वेश्चन मना लगी, नीन एकसन, नेकन, एन्ने क्वेश्चन बरना चाहिए। आस बरओस, इया तो पता मल चलआ लगी क्वेश्चन गही। तो ऑप्शन नू एरना रई कि क्वेश्चन इया, एका इया मना लगी, मेन्ता, मेन्ता मतलब मनी क्वेश्चन। तो ईद रहचा इन्ना ता वीडियो, और ने अगर ऑनलाइन क्लास नना चाहदर, या फोन नना दरा, कोनो नंबर चिआ लगोन, नंबर कॉल नना दरा, या नीम मेना ओंगदर, और जानकारी होआ ओंगदर। क्लास 26 तारीख ती स्टार्ट मनो कालो। तो ई वीडियो नू इवंदम, फिर तो होरमारिन वीडियो एरा गे धइन अरा जोहार।